ये बात हे, तो मन में तृष्णा मत रहे, तृष्णा समाप्त करना हे तो भगवान के नाम गाते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा, अंग देश के राजा कथे पंडित देवता मन ला कि अइसन साधु कोन हे जे जीवन में अन्न ग्रहण नइ करे? कथे एके झन हे, न कोई नगर में आए नइ हे, न कोनो मानव देखे नइ हे, केवल पिता के सिवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो एके झन ला सब कुछ समझथे। तब त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। ओला माता के जरूरत नहीं हे, माता जनम दे दिस, देवलोक चल दिस। कइसे? हिरनी गर्भ से जनम ले, अब पिता चला, माता पिता भाई बंधु सखा सब समझ के ऊंचे जो बता दे तिही में लीन हे। आज ले अन्न ग्रहण करे हे, न कोई मनुष्य ल देखे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन अइसे ऋषि महाराज? कथे विभांडक ऋषि के ओकर पुत्र हे, ओकर नाम सिंगी ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर वो सिंगी ऋषि तोर राज में कदम राख दिस न महाराज, ओकर चरण पड़ गे, त समझ जा, तोर दुकाल ह कट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलेश मात्र अहंकार नहीं, कलेश मात्र ओकर मन में कोई प्रकार के क्षोभ नहीं। हाँ, केवल भगवान के भक्ति अउ पिता के प्रति आदर। सबले बड़े देवता पिता अउ सबले बड़े देवी माता। ये जेकर ये मन सेवा करिन ना, तेकर नाम इतिहास में अमर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले देवी, हाँ, बड़े माता जनम दे हे ते, अउ पिता, एकर ले बड़े देवी देवता नहीं। आजकल कहाँ पाबे? बाई आथे तहाँ दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहात रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, त रात भर में मर जाबे वो। साइकिल अभी पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। कइसे? हाँ, का नाम भैया? हाँ, गुप्त दान अर्पण करे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। अउ उद्दे ओकर बाई ल कहान हे नहीं। हाँ, चल ना जी, पड़पोड़ी से आएंगे। हाँ, चल बइठ, रिंग टूटे, कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हे। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा वहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार महतारी रोथे, बेटा, बुढ़ा काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। अउ जे मन दई ददा ल चाहा बर तरसात हे, उसने बेटा मन वहां डोंगरगढ़ जात हे, चिमकी बांध के। चलो बुलावा आया है माता ने, हव, जा उड़न खटोला में झपाबे, मरबे उधर। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मरही, त कार मरथे दादा? वैष्णो देवी जाथे, बस पलटत हे। कइसे? केदारनाथ जात हे, परलय आ जात हे। त कारण का हे? जे जनम दे तेकर सेवा नहीं कर सके, तेला कभू नहीं देखे, तेकर होबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9 महीना ल तोल कोख में राखिस, प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा के तोल खवई पियई, कांचा म सुत के तोल सुखा म सुतई, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके, त पथरा के देवी बोलही तोला, 9 दिन बर आहे तेकर होबे। दुर्गा जी कथे, "गेट आउट रे, उधर जा," कही। त पथरा के देवता हाथ नहीं डोले वो, हाथ नहीं डोले। तो ये बात हे सुंदर, उही गुरु के तीर में चल दे सुंदर। एके ऋषि उसने कोन? सिंगी ऋषि। अउ जाके उही निवेदन कर महाराज के तोर घर में आ जाए वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, का नाम हो? दसरी। हाँ, दसरी माता के ओर से। चलो, ममा दई बर गाना गा दो। ममा दई, ममा दई, के ते मोर दई, ममा दई, ममा दई। सबो तो ममा दई बने बर अभी बनबे, भविष्य में बन। तोर बेटी यही, ओकर टूरी यही, ममा दई नहीं कही गा। त कम से कम, है नी? पहली, हाँ, संगवारी मन नहीं रहा, डोकरी दई मन संगवारी बने, जवानहा मन के, है नी, जवान लड़की मन के, बर बिहाव उमर हो गे डोकरी दई, तिही कही देते या, तोर नाती ल बर बिहाव मनाए, ए साल तोर बर बिहाव कर देबो बेटा, धान पान बने हो। निकाल डोकरी, ऐसे कहा, है नी? छोकरी मन ल मनाए, ममा दई। हाँ, ममा दई मन मनाए, उमन संगवारी रहे पहिली। तागा। अउ कोनो बेटी ल बिगड़त देखे रहे उस समय में। जेकर सियान मन संगवारी ते बिगड़ही जी। आजकल जवान जवान संगवारी ते बिगड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। चले लग गे कोन? अंग देश के राजा। सखी मन धरे हे जब मेवा मिष्ठान, साधु के दरबार जाना हे, अउ साधु के दरबार में जाबे तब खाली हाथ थोरे जाबे भाई, फल फूल सब धरे हे। वो समय विभांडक मुनि नी रिहिस, सिंगी ऋषि एके झन तपस्या में लीन हे, उही आश्रम में पहुंचे लग गे। बिहनिया के बेरा दादा, पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो, मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। सिंगी ऋषि बइठे हे, उहाँ मेवा मिष्ठान मिठाई पेड़ा सब मढ़ा दीन गा, हे नी? ये तो कभू काकरो स्वाद ल जाने नइ हे ददा। कांदा कुसा खवइया हे बिचारा। सेंट परिस नी त आँख खुल गे, देखिस ते रंग रंग के, हाँ, मिष्ठान परे हे। राजा शरण में गिर गे, महाराज, ये देश के मैं राजा हँव, अंग देश, हे नी? अउ उहाँ आपके चरण कमल पड़ जातिस, त मोर जीवन सफल हो जातिस। सिंगी ऋषि देखिस ओमन ला, कथे, आज ले अइसन सब व्यंजन नइ देखे हँव महाराज, ये का चीज हे? कथे, मिठाई। हाँ, लो पाव, दे दिस गा, कभू खाए नइ रहा। कांदा कुसा खवइया के मिठाई ल पइस नहीं, लड्डू मन ल पइस, खुश हो गे। हाँ, सिंगी ऋषि कथे, त अइसने तुमन रोज खाथो? अइसे कहाथे। निर्मल भाव, संत मन के भाव हा, हे नी, एकदम बालक स्वभाव, हे नी? संत हृदय नवनीत समाना, रामायण में लिख दे, हे नी? मक्खन के बरोबर, काकरो दुख ल देखे नइ सके ओमन, कोनो रोही त अपनो रो दिही, हे नी? अइसे कोमल रथे ओकर हृदय। अउ लड्डू ल खाइस तहान, इसने तुमन रोज पाथो? कथे, हव। अब आप जहू महाराज त अइसन भोजन आप ल कराबो, उहाँ त अउ व्यवस्था होही, इहाँ कुछ सामान ल लेके पहुँचे न आपके दर्शन करे बर। सिंगी ऋषि पिता ल बताए बिना, हे नी, धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, माला धरिस अउ चल तोर राज में कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंच गे ओकर राज में, चले आत रहय गा। हाँ, भजन करत हे। राजा के अउ साथ में रहत हे मन भजन करिन, संत महात्मा जात हे। 12 साल दुकाल परे हे ते कट जही ददा, एकर चरण तो पड़ जाए हमर नगर में, कहिके धरे कमंडल, साधु पहुंचे लग गे सिंगी ऋषि, अंग देश बर चले लग गे ददा। तग भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे। संत हृदय नवनीत समाना, मक्खन के बरोबर ओकर कोमल हृदय, हे नी? संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के चरण कमल पड़ जथे, त करोड़ों जन्म पाप धुल जथे। पावर 12 साल ले दुकाल पर रहय ना, जइसे कदम राखिस हे, कहाँ? अंग देश में। 12 साल के दुकाल रहय, पानी के बूंद नइ गिरे हे ते, बादर घेरे लग गे ददा। तग, हे नी? बादर गरजे लग गे, करिया बादर छा गे। चिड़ी, हाँ, ता सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। जइसे कदम राखिस हे, बादर घेराय लग गे। 12 साल के दुकाल, धरती के प्यास बुझा गे। गांव मन जय जयकार करे लग गे। सिंगी ऋषि की जय हो, हे नी? हाँ, अंग देश के राजा रोमपाद की जय हो। अइसे कहाथे ददा, जइसे कदम राखिस, पानी बरसे लग गे, धरती के प्यास बुझा गे। सब महात्मा मन हाथ जोड़ के खड़े हो गे, हे भगवान, देख तो, एकर कदम राखे से 12 साल के दुकाल मिट गे, अतका पुण्यशाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती पूजा करे बर कोन निकल गे? रोमपाद के ओकर बेटी शांता, जे दशरथ के गर्भ से जन्म ले रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती वंदना करिस नहीं। हाँ, जइसे कहे लगे, बेटी, ये महात्मा ल कोई प्रकार के दुख नइ होना चाहिए, एकर सेवा करबे। हाँ, मन क्रम वचन से सेवा करे लग गे, जो चाहे तेला भोजन प्राप्त करे। कहे लग गे, महाराज, आपके घर में आए त अइसे स्वादिष्ट भोजन प्राप्त होत हे, हे नी? कहिके इच्छा रखे लग गे त रोमपाद राजा के, हाँ, अतकापन महात्मा, अतकापन पुण्यशाली, जे कदम राख दिस ते 12 साल के दुकाल मिट गे। तब कइसे करंव? अइसे किहिस अउ कहे लगे, महाराज, मैं आप ला का दे सकहूं, लेकिन जो कुछ हे नी, तेला मैं दान करत हंव। तब का? कन्यादान कर देहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्यादान महादान। शांता ल दान करत हे कोन ल? श्रृंगी ऋषि ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहिंचेच काबर भोजन पाहूं मैं, अइसे तोला दान करहूं महाराज, त रोज अइसे स्वादिष्ट भोजन आप ला प्राप्त होही। त कोन ला दान करबे? अन्न धन? कथे नहीं, कन्या के दान करहूं। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता ल देख के, शांता तो शिव जी पूजा करे के मोला पति मिले, त साधु पति मिले, आस्तिक हो, मन में भक्ति हो, अउ अइसने पुण्य आत्मा पति मोला मिलत हे। हाँ, शांता के मन में आनंद होगे। हाँ, साधु महात्मा हे, उहाँ कहाँ के उहाँ मड़वा सड़वा ओकर। हाथ ल पिंवरा दीन, जयमाला एक दूसरे ल पहिरात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मउर बांध दीन ददा। हाँ, हे नी, कहाँ उहाँ मड़वा सड़वा थोरे चलही ओकर में। संत महात्मा हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मउर बांध दीन, ओ पारा ओकर मउर बांधे हे, अउ मउर बांधे अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं दई, अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दीन अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में यहाँ दीन। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही, झांपिया के लुगरा, अउ हाथ में हे तेला। एमे त कइसे सौंपबे? झांपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। अइसे वाला मउर बांधो तो गाना बने हो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे। पहिली हीरो हीरोइन में राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे। अब के गाना ल ते बोले सकत ना सुने सकत। भगा के ले जा उड़ा, मार रो खा लो, कोन भगाही हो? वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी। ता फूलमती तोल कइसे लागथे, कथे गरमाथे अउ कइसे लागथे। तोला लागत तइसे ओला लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली गाना पति बर रहय ते समर्पण रहय भगवान ला। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। सुंदर दुल्ही दूल्हा ल बइठार दी, धर्म टीका आरंभ करे लग गे। रोमपाद राजा धर्म पत्नी सन में धर्म टीका टिके लग गे। शांता कुमारी अउ श्रृंगी ऋषि महाराज के विवाह संपन्न करत हे। यही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा माले धरा में ना। सुंदर श्रृंगी ऋषि अउ शांता माथक टिकावन में द्रव्य दान अर्पण, धर्म टीका होय लग गे। भांवर ओकर बाद विदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। सुंदर विदा होय लगे, ओ दाई देन लगे। श्रृंगी ऋषि कथे, देख भइया, एला राज रानी बन के नहीं रहना हे, उहाँ साधु सन में रहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक काम करो, एक साड़ी में विदा करो अउ साधु साई के हिसाब से गहना गुठा सब ल हेर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो तोल देना रहिथे दे डारे, कन्यादान महादान। अउ ला जंगल में रहना हे, उहाँ कहाँ गहना गुठा कीमत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु सन में साधु के भेष धारण करके चले लग गे। कोन? शांता कुमारी। हाँ, अउ श्रृंगी ऋषि आघू में, शांता माता पाछू में पहुंचे लग गे। कहाँ? आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में विभांडक मुनि पहुंचे लग गे। श्रृंगी ऋषि ल देखिस, दाम्पत्य सूत्र म जुड़े ना। हाँ, प्रणाम करे लगे, प्रणाम पिताजी। ये सब बात हे तो शिव जी कृपा हे। 12 साल ले दुकाल परे, ओकरे जाय से दुकाल के हरण होही, कोनो जीव उद्धार होही, अउ संत महात्मा मन साधु साधु काबर बने? दुनिया बर बने। साधु हो तो साधो काया, कौड़ी एक ना राखो माया। देना एक, लेना एक ना, देना दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, परोपकार बर ओमन जियत हे, ओकरे बर साधु बने। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता माता ऊंहचे निवास करे लग गे। आज भी सिंगी ऋषि आश्रम सिहावा, है नी? ये पार सिंगी ऋषि मात, है नी, निवास करे हे, अउ वो पार के पहाड़ में शांता मैया के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी तपस्यारत, उंकर मन के दर्शन करे सब जाथे सिहावा सिंगी ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता माता सोना मगर वाला मंदिर में हे, है नी, उही पहाड़ के ऊपर में, वहू जोग तपस्या में लगे हे। ए पार सिंगी ऋषि महात्मा ऊंहचे वो निवास करे हे, ओकरे कमंडल से जो जल छलके हे ना, तो महादेव चरण धो गिरे उही महानदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चरण धोत निकले हे अउ सिंगी ऋषि कमंडल के जल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा भगवान के। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि वो कन्या दुनिया ल शांति दे दिस, 12 साल के दुकाल रिहिस तेकर हरण कर दिस। त पुत्री हो ना, त माता पिता दुख के हरण करइया हो। प्रेम से बोल दुर्गा हो मैया की जय। पुत्र हो तो माता पिता के नाम रोशन करइया हो। पुत्र हो तो राम जैसे 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ल खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक मरवाए हे। नरसिंह भगवान प्रकट होइस तब पूछिस गा, "ये तोर पिता हे, कइसे करों?" कथे, "मार दे, इसने पिता नहीं चाहिए, मोला जगत पिता मिल गया, एला का करों?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला हम आपके बीच में बोले, तो बेटी हो, है नी, तो गुणवती हो, बेटा हो तो गुणवान हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में बोले रहेन। हाँ।